હમણે હું છે જાબવાના જિલ્લા अस्पतालમાં અને આ હમણે આમ આદમી પાર્ટીના બધા કમલેશજી સિંગાર જિલ્લા અધ્યક્ષ जो છે તે બી હરકો આયા હું કામ પડી ગયું આજ બધા હરકા આયા આપો હમણે પૂછી हाँ कमलेश जी आज तुम जिला अस्पताल में आया हूँ काम पड़ी गયું છે आज हमाરું કામ નહીં હતું, જનતાનું કામ હતું. મતલબ અમારા ઝાબવા જિલ્લામાં અધિકતર આપણો આદિવાસી સમાજના મનકુર રહે અને બીમાર થાય તેથી આપણા એના જિલ્લાના મેન દવાખાના ઝાબવામાં આવે. એક આશા લઈને આવે કે સરકારે મોટું દવાખાનું ખોલ મેલ્યું ઝાબવામાં, આપું ત્યાં જઈએ તો ત્યાં ઈલાજ અસલ થાય. લેકિન આ શું છે, ઈલાજના નામ પર ફરજી મતલબ રેફરલ કરવાનું કામ ચાલી રહ્યું. મનખું આપણા આવે 2-3 दिन ભરતી રાખે, ફેર હું કહે કે આની હદરે તમે એના બહાર લઈ જાઓ. ભાઈ તમે એટલું મોટું દવાખાનું ખોલીને બેઠા, તમારી કન બધા તરીકાના ડાક્ટર રહ્યા, એની બાદ બી આ ઈલાજ નહીં થઈ રહ્યો તો ફેર મતલબ હોય ના દવાખાનાનો. હું તો એમ કહેવા માંગુ કે એના દવાખાનાનું નામ જિલ્લા ચિકિત્સાલય નહીં રહેવું પડે, રેફરલ હોસ્પિટલ રહેવું પડે. તે મનખુન બી માલમ રહ્યા દેખીને કીધું કે યાર યું આ ઈલાજ નહીં થાય, આપું બહાર જાય. તે ઘણી બધી સમસ્યા છે. આપણા મનખુન ખૂનની કમી પડે તો સમય પર ખૂન નહીં જડે, સોનોગ્રાફી ટાઈમ પર નહીં થાય, એક્સરો કરાવવા જાય તો એક્સરાની પેલી ફિલ્મ નહીં હાલે, ફોટો ખીચવા કે, અને ડ્યુટી પર જો ડોક્ટર જેની રહે ત્યાં તેની જગ્યા પર બીજા ડોક્ટરને બી ડ્યુટી કરવા કે, અને જો ઓપીડીમાં જો ડોક્ટર બહે છે ત્યાં તેના ડોક્ટરનું નામ અને મોબાઈલ નંબર બહાર લખેલું રહેવું જોઈએ કે તાકી કઈનું મરીજ આવે તો તેઓ ત્યાં જાય ડોક્ટરની જોડે તો ફોન લગાડી શકે, ભાઈ અમો ઈલાજ સારું આવે છે તું આ. આપણા મનખુબ આપણા દર ભટકીને પાછા નાહી જાય. ઘણા વાર એવું થયું રાતે બી આવે તો ઇમરજન્સી જો જેના ડોક્ટરની ડ્યુટી રહે તે ઓપીડીમાં નહીં બહે ને તેના રેસ્ટ હાઉસમાં આરામ થો હોયા કરે. તે શું છે કે એવી બધી ઘણી સમસ્યાઓ છે અને તેમાં બધા આપણા મનખું પરેશાન છે, આપણા આદિવાસી સમાજના મનખું પરેશાન છે. એમાં ઈલાજ સહી થવો જોવો, આપણા મનખુનો સમય પર થવો જોવો. અને અમારી માંગ છે કે જ્યાં મનખું આવે તેનો આ સમય પર ઈલાજ થઈ જાય અને તેઓને બહાર મોકલવાનું કામ નહીં પડે, એવું કામ થવું જોઈએ. તમારી માંગ્યો રહીને તમે અહીંયા આવેદન બી આલ્યું, આ અધિકારી આવેલા હું આશ્વાસન આલ્યું શું કીધું તું? देखो आश्वासन तो हमन મળ્યો છે કે जैसे जो ओपीडी कक्ष નો એક મામલો હતો કે ડોક્ટર ત્યાં સમય પર બહે નહીં, તો તેવું કીધું છે કે હું બહાર નામ લીખ દઉં કે ફલાણા ડોક્ટર નું નામ છે યું અને ફલાણો ડોક્ટર એતરા વાગે તો એતરા વાગે તક બહે હે ને. અને બીજી વાત સોનોગ્રાફીમાં હું છે કે એક ડોક્ટર એક દુબે કરીને હતો તે 5-6 સાલ પહેલા રિટાયર થઈ ગયો, તેની બાદ તો કોઈ આ ડોક્ટર નહીં મળે. તેના મતલબ સોનોગ્રાફી હારો એક ડોક્ટરની માંગ હારો તે બી માંગ અમે કરી છે, તે બી કીધું છે ડોક્ટર લગભગ આવવામાં છે અને સોનોગ્રાફી બી ટાઈમથી થાય. તમારી માંગ્યો અગર અધૂરો રિઝાઇન નહીં થાય એમ આપો ઘણી તાર દેખી કે આવેદન આલી પર માંગ્યો પૂરો નહીં થાય ફેર અગાડી શું કરવાના? देखो पेलखा हम શું કરીએ આવેદન નિવેદન હે ને, ફેર એક તેની બાદ ફેર એક રાષ્ટ્રીય પ્રદર્શન કરવાનો. તો આવા વાળા સમયમાં અમે દેખો હમણાં તો આવેદન નિવેદન કરી દીધું છે, એની બાદ બી અગર માંગી પૂરી નહીં થાય તો ફેર અમે એક મોટો પ્રદર્શન કરવું, તેની જવાબદારી આના जिला प्रशासन ની રહે. જેમ કે આપું દેખી કોઈ બી સરકારી अस्पताल છે ત્યાં તો મનખુનો વિશ્વાસ એકદમ ઉઠતો જાય રહ્યો કેમ કે ત્યાં ઈલાજ નહીં થાય કરીને મનખુ જ્યાં રૂપિયા વાળો હોય ત્યાં તો પ્રાઇવેટ अस्पतालમાં તેનો ઈલાજ કરી લે હે, પર જ્યાં જેઓની કન પૈસા નહીં હોય ત્યાં બાપડા આવે છે. એક સવાલ ફેર હજુ છે કમલેશજી મારો કે સરકારનો છે કે 5 લાખ તકનો મુફ્ત ઈલાજ કરીને આયુષ્માન કાર્ડ બી હાલ નાખ્યું, ફેર બી મનખુ કે મતલબ પ્રાઇવેટ अस्पतालમાં જાય આ 5 લાખ તક ફ્રી થઈ જાય ફેર પ્રાઇવેટમાં વધારે કેમ જાય? देखो समस्या एम से आपड़ा मनखुन जानकारी नहीं आले या डॉक्टर भी नहीं आले या हूँ करे कि आ हुन कमीशन नहीं मिले. भाई आ हुन सरकार से नहीं मिल रही तो डायरेक्ट की नहीं सके कि तमो रुपया आलो तो हुनो कमीशन प्राइवेट अस्पताल में बंधेलो रहे तो तेनी हारो या प्राइवेट अस्पताल में मोकले. आयुष्मान कार्ड 5 लाख तक फ्री इलाज एम के ने त्या थायरोग नहीं थायरो हुन. देखो बड़े बड़े अस्पतालों में हो रहा है, यहाँ पर तो इन्होंने आयुष्मान कार्ड ना नाम से एक लूट मारी करी मिली. आज तमो सरकारी दवाखाना ની હાલત દેખો, નાની બી બીમારી હોય તો આધાર કાર્ડ और આયુષ્માન ની વગર ઈલાજ નહીં કરી રહ્યા. આપણ થોડી માલુમ પડી હતી કે હું આયુષ્માન કાર્ડ લીધું તો આપણા આયુષ્માન કાર્ડ પર હું કેટલા રૂપિયા નીકાળે, એ વાતે હું સાર્વજનિક કરવી જોઈએ. માન લો મારું એના આયુષ્માન કાર્ડ લીધું, મને જે બીમારી હતી તેના બારામાં ફરી હું બતાડવું બી જો કે તારે આયુષ્માન કાર્ડ અમે લીધેલું તેમાં એતરો બિલ બઠો અને યો બિલ એવું આજ તક અમે નહીં સાંભળ્યું કે સરકારી अस्पताल વાળા આયુષ્માન કાર્ડ લીધું ને બિલ આલ્યું. તે ખુલ્લી વાત છે, આયુષ્માન કાર્ડના નામ પર યા લૂંટ મારી કરી રહ્યા આપણા લોકો. વાતે આપણા લોકોને થોડી માલુમ ભાઈ એક વાર અગર આયુષ્માન કાર્ડ લાગી ગયું તો હું હો શકે હું 5 લાખ રૂપિયા પૂરા નિકાળ લીધા તો બીજી વાર અગર કંઈક થાય તો ફેર આયુષ્માન કાર્ડ કામનું થોડી છે, નહીં મળે ને.
तो पूरो हिसाब यूं मनखुन आलो जो कि भाई तुम्हारो आयुष्मान कार्ड हम ही लेदू से અને તેમાં એટલો ખર્ચો થાય છે બાકી આજ તક यूं ही કઈના मनखुन ये हिसाब नहीं बताड़े अस्पताल सरकारी से है, पर मनको इलाज करावे ने त्यों सिटी लिखी ना ले ते त्यों मोकले प्राइवेट मेडिकल पर। तो ये भी बात તમારી સહી છે ઘણી વાર એમ થયું કે ભાઈ આ ડોક્ટર આવે તેવું નહીં હશે કે મેડિકલ વાળા હાથે વાત થયેલી રહે તમે ત્યાં સરકારી દવા મત આલજો અને અમારી દવા લેજો તો થોડો ઘણો કમિશન તમારો ને અમારું બી કામ થાય છે એવી બધી વાત यहाँ ચાલી રહી છે તો તે બધી વાતો લઈને આજ હું આવેલા કે ભાઈ અમારા લોકો હાથે ગલત નહીં થવું જોઈએ અમારો જાપા જિલ્લો આદિવાસીનો છે આદિવાસી હાથે ન્યાય થવો જોઈએ અને આદિવાસી હાથે ગલત વ્યવહાર નહીં થવો જોઈએ ને આદિવાસીનો સહી ઇલાજ થવો જોઈએ કે આજ આમ આદમી પાર્ટી વિભિન્ન પ્રકારની જિલ્લા अस्पतालમાં જ લાપરવાહીઓ થઈ રહ્યો છે ધનથી ઇલાજ નહીં થઈ રહ્યો આયુષ્માન કાર્ડનો મતલબ 5 લાખ તક મુફ્ત ઇલાજ છે બાકી ફેર બી આ ઇલાજ નહીં થઈ રહ્યો 5 લાખની વાત છોડો हाँ अगर मामूली अपन दवाई भी नहीं कि नहीं दवा लेवा हर भी अपन प्राइवेट मेडिकल पर मोकले हेवी बातें से विभिन्न प्रकार मांग लेन आम आदमी पार्टी यहाँ की आवी अगर मांगे पूरी नहीं થાય फिर हम एक मोटो आंदोलन करूँ जिला अस्पताल नो घेराव करूँ एम करीने हुई कीधु से ये खबर तमोन केवी लागी कमेंट में बता देजो मारू नाम अजय पुरियान तमु देखतेला न्यूज दर्शन भिल्ली। जो हमारी मांगे है जो ब्लड बैंक में ब्लड उपलब्ध रहता है उसका ब्लड बैंक कक्ष के बाहर है ना लिखा हुआ देना चाहिए एक चार्ट बनना चाहिए कि AB पॉजिटिव का ग्रुप ये है इतना ब्लड हमारे पास उपलब्ध है ना अगर किसी मरीज को ब्लड की आवश्यकता पड़ी और ब्लड बैंक में वो ब्लड उपलब्ध है तो तुरंत देना चाहिए हमको ये सुनने में नहीं आना चाहिए कि आप डोनर लाओ डोनर को रिक्वायरमेंट बिना डोनर के यहाँ पे बिना ब्लड दिए तो व्यवस्था हो नहीं पाएगी क्यों सरकार ने ऐसा बोल रखा क्या सरकार में नियम है क्या ऐसा अलावा जी रिप्लेसमेंट होना चाहिए ना ब्लड। अरे सरकार का नियम है क्या सरकार का नियम ये है कि जब अर्जेंट रिक्वायरमेंट मान लो एचबी 5 से भी कम है हाँ, तो आपको हाँ, फ्री में दे दिया जाएगा कोई इशू नहीं। नहीं सरकार ने ऐसा नहीं बोल रखा कि आप डोनर बुलाओ लेकिन एचबी अगर ऐसा कोई लिखित में हो तो हमको बताओ ठीक है मैं सर्च करके आपको देखूंगा सर से नहीं हमको आदेश चाहिए आप भी सर से करोगे तो फिर क्या होगा हम आदेश सर्च करके देते हैं। और तीसरी बात यह है कि जो ओपीडी कक्ष है वहाँ पे जिस डॉक्टर की ड्यूटी रहती है उसका बाहर नाम लिखा हुआ ना कहाँ मेंशन होता है कितने लोगों के नाम लिख रखे हैं नई शीट चिपकाने के लिए सब डॉक्टर के नाम कक्ष वाइज डिस्ट्रीब्यूट रहेंगे हाँ उसका नाम मोबाइल नंबर जैसे मरीज आए अगर उस समय वो डॉक्टर वहाँ नहीं रहे कम से कम फोन तो लगा दे भाई हमारी ये समस्या है आप यहाँ पे आओ फोन लगाते है ना और इमरजेंसी में जिस डॉक्टर की ड्यूटी ओपीडी में रहती है उसको ओपीडी में ही बैठना चाहिए है ना बैठना चाहिए कि नहीं अभी आपका डॉक्टर कहाँ पे बैठा है इमरजेंसी वाला इमरजेंसी बैठे अभी अपन रात में 1 बजे आएंगे देखेंगे वो कहाँ बैठता है इमरजेंसी में लगातार ऐसा नहीं होता सही है कि नहीं इमरजेंसी में मैं कई बार आया हूँ अलावा मैं कई बार आया हूँ एक भी डॉक्टर यहाँ ओपीडी में नहीं दिखता है वहाँ जो रेस्ट है ना वहाँ बढ़िया सोते एक बार मैं 2 बजे आया तो मैंने दरवाजा ठोका अरे बोला दरवाजा क्यों ठोक रहे हो मैंने कहा तुम्हारी ड्यूटी कहाँ है भाई जहाँ ड्यूटी है वहाँ बैठना चाहिए कि नहीं मेरा ये कहना है मेरा ये बोलना है चलो मैं भी 24 घंटे नहीं बैठ सकता वहाँ भी नहीं बैठ सकते ओपीडी में एक बिस्तर उसका लगवा दो ना ओपीडी में तो लग नहीं सकता क्यों नहीं लग सकता मान लो उसमें उस समय कुछ सीपीआर करना पड़ा ब्लड वो लगाना पड़ा भाई ओपीडी में वो रहेगा तो दरवाजा ठोके तो एकदम उठ जाएगा अब जैसे बाहर से लोग आते हैं उनको मालूम थोड़ी डॉक्टर यहाँ सोया हुआ है गार्ड है वो सब गार्ड सारी इन्फॉर्मेशन बताते कई बार क्या है गार्ड तो रहते गार्ड के तो ठीक है बेचारे वो उनका काम कर रहे हैं लेकिन कभी कभार क्या है उसमें और सुविधा करने की कोशिश करेंगे है ना और दूसरा ये कि यहाँ पे एनेस्थीसिया डॉक्टर कितने हैं डॉक्टर यहाँ पे भी 1 है और बाकी 3 डॉक्टर आते हैं हेलो कहाँ से सबसे ज्यादा मध्य प्रदेश में सबसे ज्यादा केस हम लोग कराते हैं मध्य प्रदेश में सबसे ज्यादा मैंने 2-3 केस ऐसे देखे हैं कि सावन सिंह चौहान साहब छुट्टी पे चले गए है ना तो उनको बाहर रेफर करना पड़ा रेफर और उन्होंने बकायदा लिख के भी दिया कि एनेस्थीसिया डॉक्टर नॉट अवेलेबल तो एक अतिरिक्त डॉक्टर हो जाए भाई एक डॉक्टर 365 दिन में ड्यूटी नहीं कर सकता है ना आप कर सकते हो ना मैं कर सकता हूँ आपका भी घर परिवार है मेरा भी है तो ये मांग आपको करना है सरकार से हम तो आपसे करेंगे मांग सही बात है कि तो आप ये मांग करके ये लेटर हमको कब दोगे कि हमने ये डॉक्टर की मांग करी है 5-7 दिन में और ये ड्यूटी डॉक्टर का नाम ओपीडी कक्ष के बाहर कब तक लग जाएगा मात्र 3 दिन में है ना सोनोग्राफी भी समय से नहीं हो रही हमारी माताएं बहनें आते हैं मैडम बेचारे मल्होत्रा मैडम अकेले हैं वो इधर उधर जाते हैं तो महिलाएं क्या है बेचारे सुबह से आते हैं शाम हो जाते हैं शाम को भी नहीं होते फिर अगले दिन आते हैं तो हमको ये शिकायत अब मिलना नहीं चाहिए मिलेगी सोनोग्राफी के लिए नए डॉक्टर नियुक्त हुए हैं
अभी पूरे झाबुआ जिले में एक ही डॉक्टर है, वो जो हाँ। पदस्थापना हुई है, हाँ। तो वो सोनोग्राफी कर रहे हैं। डॉक्टर AK दुबे रिटायर हुए 5-6 साल हो गए, अभी तक आपने मांगी नहीं कोई, इसका नहीं, मतलब आपको पता ही नहीं, आपको पदस्थापना हो गई। क्या नाम है डॉक्टर का? डॉक्टर शैलेश, शैलेश। हाँ, शैलेश, डॉक्टर शैलेश वर्मा, कब? पदस्थापना है जिला चिकित्सालय में अभी एक महीना। नहीं तो फिर यहाँ शिकायत क्यों आ रही कि भाई सोनोग्राफी वाला नहीं है, नहीं, सोनोग्राफी- ये नहीं है? सोनोग्राफी टाइम से होती है ना, जैसे कई बार खाली पेट नहीं आते पेशेंट, तो उसमें सोनोग्राफी हो नहीं सकती, तो पानी पेट पूरा भरा होना चाहिए, तभी सोनोग्राफी हो सकती है। नहीं वो देखो जो नियम है वो तो जरूर है, लेकिन इसमें सुधार करने की कोशिश की जाएगी। एक्सरे की फिल्म भी मिलना चाहिए। मैं अब ये नहीं सुनूंगा कि मोबाइल लेके आओ फोटो खींचो। नहीं, एक्सरे की फिल्म का तो शासन के द्वारा ही बोला गया है, हमें MLC एक्सरे की फिल्म आपको मिल जाएगी। और- MLC और नॉर्मल एक्सरे की फिल्म इसलिए नहीं मिलती है। शासन ने कहाँ बोल रखा है सर? हाँ, ये तो लिखा रखा है मुझसे। हर हॉस्पिटल में ऐसा है क्या? हाँ, सर, हर हॉस्पिटल में ऐसा है। नहीं नहीं नहीं। जी, आपको जैसे आपको इमेज होती है, इमेज को डिस्पोज होने में टाइम लगता है, क्योंकि उससे प्रकृति को नुकसान पहुंचता है। तो MLC एक्सरे जो भी नॉर्मल फोटो खींचते हैं, हम एक्सरे अरे मान लो कोई बुजुर्ग है जिसके पास मोबाइल ही नहीं है, तो वो कैसे फोटो खींचेगा? तो उसके लिए क्या करते हैं, डॉक्टर खुद जाके स्क्रीन पे जाके देख लेते हैं। मान लो उसको वो रिपोर्ट यहाँ की जगह राणापुर दिखाने, तो डॉक्टर साथ में राणापुर जाएगा। नहीं, यहाँ के लिए तो ठीक है, आपकी जो बात है मैं सहमत हूँ, लेकिन उसको अगर राणापुर बताना वो रिपोर्ट, तो डॉक्टर साथ में जाएगा क्या? ये चीज ना कि राणापुर जो एक्सरे की फिल्म है वो या तो प्रॉपर तरीके से डिस्पोज ऑफ हो, मतलब उसको नहीं तो प्रकृति को आप- नुकसान नहीं पहुंचे। आप- अगर मान लो 100 फिल्म हुई, 100 फिल्म को 100 अगर देंगे तो उसको गलने, उस एक्सरे फिल्म को गलने में कम से कम 100 साल लगते हैं। आप एक्सरे के मतलब आप एक्सरे के फिल्म की व्यवस्था क्यों नहीं कर पा रहे हो? मतलब बजट नहीं है क्या आपके पास? अगर बजट नहीं हो तो हम पूरे जिले वालों को बोलेंगे पैसे 10-20 रुपए इकट्ठे करो, अपने को एक्सरे की फिल्में मंगाना है। एक्सरे की फिल्म क्या है कि MLC एक्सरे की जो फिल्में होती है वो मिल जाती है, जो वो कोर्ट में जो लगना होती है, और जिसकी ज्यादा रिक्वायरमेंट अरे कोर्ट वाले तो आप लोगों को खरीद के भी देना पड़ेगी, वही तो लेकिन जिन लोगों को मिलना चाहिए वास्तव में उनको नहीं दे पा रहे हो ना। बेसिकली हर व्यक्ति को नहीं दे सकते, हर व्यक्ति एक्सरे चाहे तो वो संभव नहीं है ना, जिसमें जिसकी जेन्युइन रिक्वायरमेंट है, इसको लगता है क्या नहीं, इसको नहीं एक्सरे नहीं भाई, जैसे एक्सरे मिल जाएगा। मेरे हाथ में कुछ फ्रैक्चर हो तो ही मैं एक्सरे कराने आऊंगा कि ऐसे थोड़ी आऊंगा? नहीं, तो कई बार 90% एक्सरे नॉर्मल होती है, तो उसमें एक्सरे फिल्म की कोई रिक्वायरमेंट ही नहीं, तो डॉक्टर खुद ही देख लेगा। नहीं भाई, कुछ तो समस्या हाँ, होगी। कुछ अगर लगता है कि आपको अगर बीमारी नहीं होगी तो आप डॉक्टर के पास जाओगे क्या? अगर मान लीजिए कुछ अगर टूटा हुआ लगता है तो हम फिर एक्सरे फिल्म प्रोवाइड करवा देते हैं। तो ये सारी मांगे हैं हाँ, हमारी, ये हो है ना? ये मांगे हमारी पूरी होना चाहिए। मैं अब आपको ही पकड़ूंगा, आप हाँ। क्योंकि मैं आपको दे रहा हूँ ज्ञापन, है ना? शुभ नाम क्या लिखते हो? डॉक्टर अंकित राव। अंकित दलाल जी, है ना? हड्डी रोग विशेष, ठीक है, चलो।